बलौदाबाजार के सुहेला नगर म एकमात्र राष्ट्रीयकृत बैंक इंडियन बैंक हे, जेमा लगभग 25 से 30 हजार खातेदार हे। उहें, नगर के संग आसपास के 25 से 30 गांव के लोगन के खाता घलो एही बैंक म हे। सरकार के समस्त जन कल्याणकारी योजना मन के लेन देन अउ भुगतान ही इंडियन बैंक ले होथे। ये बैंक म आए दिन लिंक फेल होवत हे, जेखर से लोगन ल काफी परेशानी अउ असुविधा के सामना करे बर पड़त हे। लिंक ह कभू-कभू 3 ले 4 घंटा फेल रहिथे, त कभू-कभू पूरा दिन भर लिंक नइ आवय। लिंक फेल होए ले ग्राहक मन ल बैंक के अंदर जाए के अनुमति नइ रहय अउ बैंक के मुख्य दरवाजा म घलो ताला लगा देहे जाथे अउ एक ठन लिंक फेल लिखाए के बोर्ड लगा दिए जाथे। तेखर सेती ग्राहक मन बैंक के बाहिर खड़े रहिथे। बाहिर म न तो बइठे के अउ न ही पीए के पानी के सुविधा हे अउ न ही बैंक अवइया लोगन के गाड़ी रखे के जगह हे। बैंक ह मुख्य सड़क ले महज दू कदम म हे। बैंक के आघू पार्किंग के सबले बड़े समस्या हे, काबर के सड़क ह सिमगा ले बलौदाबाजार जिला बर जाथे। एही सड़क ले चार मुख्य सीमेंट संयंत्र के जम्मो भारी गाड़ी मन चलथे, जेखर से दुर्घटना होए के घलो आशंका हमेशा बने रहिथे। और निकलत नहीं, पहली किहिस मतलब तो खाता बंद है ऐसे कहिके, तो चालू करके देना कि सबके हे करके दे, आधार लिंक करवा के फोटो जमा करे हैं। और बोलिस एक हफ्ता में चालू हो जाही कहिके, ओकर बाद में 15 दिन के बाद ऐसे कहिके फिर घुमा दी, तो एक महीना हो गया। आज बोलत हे सर्वर डाउन है, आज भी नहीं हुआ ऐसे बोला। मतलब खाता अभी तक तो खुले ही नहीं? खुले नहीं है, हाँ। पैसा निकालने माला। इंडियन बैंक जो इलाहाबाद बैंक पहले था, वो इंडियन बैंक में कन्वर्ट हो गया है। और ये जितनी भी सरकारी हमारी योजना है, ये बैंक के माध्यम से चलता है। 52 गांव है कि सभी पंचायत के काम यही होना है, लेकिन आए दिन लिंक फेल रहता है, इससे काम नहीं चलता। या कर्मचारी की नाकामी है जो ये लिंक फेल रहता है करके ताला लगा के अंदर में काम करते रहते हैं और दूर दूर से आने वाले भटकते रहते हैं, भूखे प्यासे, न छाया की व्यवस्था है, न कोई व्यवस्था है। ऐसे बैंक को तो चल नहीं पा रहा है। उससे दूसरी और सरकारी जो जैसे कि एसबीआई बैंक है और नेसरी बैंक है, उनको एक ऑफर करते हैं कि सरकार से मांग भी करते हैं कि यहाँ एक बैंक होना चाहिए, इनकी एक मनमानी है। और ये है लिंक नहीं है कहा। और एक आध बार आ रहे तो भी और लिंक मंगलवार के भी आए रहे हैं तो फिर लिंक नहीं बोली। तो मंगलवार को का चीज पर आ रहे हैं? अब यह पासबुक के एंट्री करवाए। क्या नाम है आपके? मुंगरा बाई, निर्मल कर। कहाँ के रहने वाले? चंडी।